उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। मोर आवास मोर अधिकार बर भाजपा के विधानसभा घेराव ह होइस आक्रामक। प्रदर्शन म शांति बनाए बर पुलिस ला आंसू गैस के इस्तेमाल करे ला पड़िस। छत्तीसगढ़ म भाजपा डहार ले विधानसभा के घेराव बर प्रदर्शनकारी मन विधानसभा म बैरिकेड के हिस्सा ल तोड़त हुए आगू बढ़िन। प्रदर्शनकारी मन लगातार बैरिकेड के उल्लंघन करत हुए विधानसभा के घेराव करत रिहिन। चौथा बैरिकेड के पास पहुंचिन, तभे पुलिस प्रशासन ला शांतिपूर्वक प्रदर्शन करे बर आंसू गैस के प्रयोग करे पड़िस। प्रदर्शन के बेरा म पुलिस प्रशासन ला धक्का मुक्की देके गिस। ए हुड़दंगबाजी म एसपी विवेक शुक्ला, राहुल देव शर्मा, सीएसपी कोतवाली योगेश, डीएसपी अउ ट्रैफिक गुरजीत सिंह संग 15 ले 20 पुलिसकर्मी ला चोट आए हे। प्रदर्शनकारी मन शासकीय संपत्ति ला नुकसान घलो पहुंचाए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह कांग्रेस के सरकार ला दमन के काम करे वाला सरकार कहिस। प्रधानमंत्री आवास योजना ल लेके काली भाजपा के प्रदर्शन ऊपर शहर के विधायक बृजमोहन अग्रवाल ह कहिन हे कि भाजपा के प्रदर्शन ले परेशान होकर के कांग्रेस ह दमन के कार्रवाई करिस हे। बृजमोहन अग्रवाल ह यहू कहिन कि कार्यकर्ता मन ल गिरफ्तार करके भले जेल म रख दे जाए, फेर ओखर ले भाजपा के मुद्दा में कोनो फर्क नइ पड़ने वाला हे। श्री अग्रवाल ह कहिन कि अवइया दिन म घलो भाजपा के प्रदर्शन जारी रही, काबर कि प्रधानमंत्री आवास योजना में छत्तीसगढ़ में 8 लाख अउ 16 लाख के करीब हितग्राही मन ला मकान मिले के उम्मीद रहिस हे, फेर अभी तक के राज्य सरकार डहार ले 1 लाख से भी कम मकान बनाए गे हे। अइसे में हितग्राही मन के नुकसान ला देखत भाजपा के प्रदर्शन अउ आंदोलन अवइया दिन म घलो जारी रही। ये सरकार डरपोक सरकार है। अगर विधायक विधानसभा में नहीं जाएगा, सांसद नहीं जाएगा, पूर्व विधायक नहीं जाएगा, तो कौन जाएगा? ये तो हमारे विशेषाधिकार का हनन है। हम गरीबों की आवाज उठा रहे हैं तो पुलिस अश्रु गैस चला रही है, पुलिस वाटर कैनन चला रही है, पुलिस लाठीचार्ज कर रही है। ये सरकार ने देख लिया है कि आज 1 लाख से ज्यादा जनता सड़कों पर है अपने अधिकारों के लिए। ये इस सरकार को उखाड़ कर फेंक देगी। हम जेल से जाने वाले नहीं हैं। भूपेश, तेरी जेल कचहरी देखी है और देखेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस संचार विभाग अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला ह आरोप लगाइन हे कि भाजपा ह भीड़ ला उकसा के विधानसभा म कब्जा करना चाहत रिहिस। प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला ह विधानसभा के घेराव म किहिन कि लोकतंत्र म धरना प्रदर्शन सबो के राजनीतिक दल के अधिकार हे, फेर धरना आंदोलन के मर्यादा अउ सीमा होथे। भाजपा भीड़ ह विधानसभा के कब्जा करना चाहथे। मोदी सरकार देश भर म प्रधानमंत्री आवास के कोटा म कटौती करत हे, फेर भाजपा बताए कि प्रधानमंत्री आवास के विरोध कब करे जाही। भारतीय जनता पार्टी प्रधानमंत्री आवास पे झूठ की और भ्रम फैलाने की राजनीति कर रही है। हमने उनसे 10 सवाल पूछे हैं। भारतीय जनता पार्टी के नेताओं में साहस है तो हमारे इन 10 सवालों का जवाब दे। भारतीय जनता पार्टी बताए कि 16 लाख आंकड़े उसके पास कहाँ से आए। दूसरी बात, यदि भारतीय जनता पार्टी 2011 और 2015 के सर्वे सूची की बात करती है तो 2018 तक भारतीय जनता पार्टी की सरकार थी तो रमन सिंह ने मात्र शहरी और ग्रामीण मिला के 2,56,000 मकान ही क्यों बनाए? शहरी में तो मात्र 19,000 मकान बनाया था। भारतीय जनता पार्टी इसका जवाब दे। तीसरा, भारतीय जनता पार्टी बोलती है कि उसने 7 लाख लोगों के आवेदन जमा कराए हैं, तो उन आवेदनों को राज्य सरकार के पास या केंद्र सरकार के पास भाजपा क्यों नहीं भेज रही है, ताकि उसका वेरिफिकेशन किया जाए? केंद्र सरकार से बोल के इन 7 लाख आवेदनों को, यदि वास्तव में इसमें सच्चाई है, तो 60% केंद्रांश का पैसा जमा करवा दे राज्य सरकार। जैसे ही केंद्रांश का पैसा आएगा, तत्काल इन 7 लाख आवेदनों का राज्यांश का पैसा जमा करके स्वीकृति दे देगी। पुलिस डहार ले लगाए गए बैरिकेड्स ला तोड़े गे हे अउ पुलिस ला सुरक्षा बल के जवान ले हुज्जतबाजी करे गिस। भाजपा के वरिष्ठ नेता अपन आंदोलन के हिंसक बनाना चाहथे, फेर पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन अपन धैर्य ला नइ खोए अउ अप्रिय स्थिति होए ले रोक लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। विधानसभा के घेराव ला सफल बनाए बर भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह अपन कार्यकर्ता मन ला धन्यवाद दीन। प्रधानमंत्री आवास योजना के मुद्दा ल लेके भाजपा के प्रदर्शन बर प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह अपन कार्यकर्ता मन ला धन्यवाद दीन हे। ये दोनों नेता मन कहिन कि कार्यकर्ता मन के ही कारण कल के प्रदर्शन बहुत सफल रहिस हे अउ कांग्रेस सरकार ऊपर कार्रवाई करे के दबाव घलो बनिस हे। अरुण साव अउ नारायण चंदेल जी के यहू कहना रहिस हे कि कांग्रेस के कतको दबाव काबर न हो जाए, फेर ये सरकार के मुद्दा ला आगे भी हमन मन उठा के विरोध करत रहिबो। मेरे बहुत ही स्नेही, आत्मीय कार्यकर्ता भाइयों एवं बहनों, आप सबके अथक परिश्रम, मेहनत से कल विधानसभा के घेराव का आंदोलन ऐतिहासिक रूप से सफल हुआ है। छत्तीसगढ़ के इतिहास का सबसे बड़ा आंदोलन बना है और इस आंदोलन को ऐतिहासिक और सफल बनाने में आपने जो मेहनत की, आपने जो परिश्रम किया, उसके लिए मैं आप सभी को प्रणाम करता हूं, आप सभी का अभिनंदन और स्वागत करता हूं। 16 लाख हितग्राहियों की हक की लड़ाई के लिए आपने जिस बहादुरी और उत्साह के साथ इस आंदोलन को सफल बनाया, निश्चित रूप से आप सबके अथक परिश्रम और मेहनत से राज्य की इस गरीब विरोधी, अन्यायी, अत्याचारी और तानाशाही वाली सरकार को उखाड़ फेंकने में सफलता मिलेगी और लोगों को उनके अधिकार दिलाने में हम सफल होंगे। भारतीय जनता पार्टी के आह्वान पर विधानसभा घेराव का एक सफल कार्यक्रम संपन्न हुआ, जिसमें पूरे छत्तीसगढ़ प्रदेश के लाखों प्रधानमंत्री आवास के हितग्राही पूरे क्षेत्र के सुदूर क्षेत्रों से यहाँ पहुँचे, छत्तीसगढ़ के कोने कोने से यहाँ आए। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता बड़ी संख्या में विराट स्वरूप में ये कार्यक्रम संपन्न हुआ। मैं इसके लिए सभी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के प्रति, प्रधानमंत्री आवास के हितग्राहियों के प्रति और सभी नागरिकों के प्रति अत्यंत विनम्रता से इस कार्यक्रम को विराट स्वरूप देने के लिए और सफलता के सोपान तक पहुंचाने के लिए, ये ऐतिहासिक कार्यक्रम को संपन्न करने के लिए मैं आप सभी के प्रति हृदय से धन्यवाद ज्ञापित करता हूं, आभार व्यक्त करता हूं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंदन ले प्लास्टिक अउ पर्यावरण के मुद्दा ला लेके समाज सेविका शुभांगी आप्टे ह करिन मुलाकात। राज्यपाल श्री विश्वभूषण हरिचंदन ह राजभवन म श्रीमती शुभांगी आप्टे ले सौजन्य भेंट करिन। ए बेरा म श्रीमती आप्टे ह राज्यपाल ल प्लास्टिक मुक्ति अभियान अउ पर्या संरक्षण के बारे म जानकारी दीन। राज्यपाल ह किहिन कि प्लास्टिक के हानिकारक प्रभाव के जानकारी नइ होए ले एखर बिना सोचे समझे उपयोग करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव प्रोफेसर वी के गोयल ह राज्यपाल हरिचंदन ले सौजन्य भेंट करिन अउ शिक्षा मंडल के कामकाज के जानकारी दीन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह राजभवन म छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव ले सौजन्य भेंट करत हुए मंडल के जानकारी लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। Sor Sandesh, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. Bijapur म 17 सूत्री मांग ल लेके सरकार के खिलाफ दंडकारण्य संयुक्त संघर्ष समिति ह खोलिस मोर्चा। प्रदेश सरकार के चुनावी वादा के खिलाफ छत्तीसगढ़ के बीजापुर जिला म दंडकारण्य संयुक्त संघर्ष समिति म मोर्चा दिए गिस। भैरमगढ़ म चलत ये आंदोलन म अंबुजा माड़ ले कतकोन आदिवासी मन एकजुट हो गे हे। बैठक म दंडकारण्य संयुक्त संघर्ष समिति ह प्रदेश सरकार म वादा खिलाफी, आदिवासी मन ले अधिकार के दामन के आरोप लगाए हे। ए आंदोलन म कतकोन मंच के नेता एकजुट हो गे हे। बीजापुर म पहली घांव दंडकारण्य संघर्ष समिति के दस्तक ल देखे गिस। हमारे जो बस्तर क्षेत्र में जितने भी हम जो जाति प्रजाति जाति के लोग रहते हैं, इसमें कई सालों से हम अपनी मांगों को, हक और अधिकार के लिए हम जो है रैली कर रहे हैं, धरना दे रहे हैं, सरकार को ज्ञापन दे रहे हैं, सभी दे रहे हैं, फिर भी हमारी जो मांग जो है, समस्या जो है तस के तस है। इसीलिए हम लोग इसको दंडकारण्य सर्व समाज संघ संघर्ष समिति बना, क्योंकि इसमें सभी लोग आते हैं, पूरे लोगों का समस्या, हमारे आदिवासी या फिर गोंड मुरिया माड़िया लोगों की समस्या नहीं। बस्तर संभाग में जितने लोग भी रहते हैं, 2500 जाति, जो भी जितनी जाति रहते हैं, उनके सबकी समस्या है। जल जंगल जमीन सभी के हैं, और जो यहाँ मूलवासी सभी हैं, सभी मूलवासी सभी के लिए जो समस्या आता है तो सभी के लिए आता है, इसीलिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के करमसेन गांव म 5 दिन ले भटकत हे वन भैंसा ह, फेर वन विभाग के टीम ह अभी तक ओला नइ पकड़ पाए हे। बेमेतरा जिला के ग्राम करमसेन नदी डाहर भटकत हे वन भैंसा। वन विभाग के टीम ह पाछू 5 दिन ले मेहनत करत हे, फिर भी टीम ह वन भैंसा ला नइ पकड़ पावत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पूज्य सदानी दरबार तीर्थ म 63वां वर्षीय महोत्सव चलत हे, जिहां पाकिस्तान ले 325 श्रद्धालु मन पहुंचिस। 1948 ले पाकिस्तान सिंध के भक्त मन छत्तीसगढ़ रायपुर म सदानी दरबार के दर्शन करे बर आथे। ए परंपरा के चलत ए 63वां महोत्सव म 325 भक्त मन आए हे। आज हम पूज्य सदानी दरबार तीर्थ में खड़े हैं, इसलिए कि आज हमारे सतगुरु संत राजा राम साहब जी का 63वां वर्षीय महोत्सव यहाँ पर बड़े धूमधाम से मनाया जा रहा है। इस अवसर पर पूज्य सदानी दरबार तीर्थ का जो आदि स्थान है पिताफिन साहब, पाकिस्तान सिंध में स्थित है, वहाँ से भी लगभग 350 लोग यहाँ पर पधारे हैं, जिसमें का लगभग 130 जो हैं महिलाएं हैं और लगभग 170 लोग से ऊपर जेंट्स हैं। और इस अवसर पर हर साल यहाँ पर गवर्नमेंट के प्रोटोकॉल के अंतर्गत जो हमारा एग्रीमेंट किया हुआ है, उसके अंतर्गत हर साल जत्था यहाँ पर आता है और एक जत्था यहाँ से वहाँ जाता है। तो वहाँ के जितने भी हिंदू भाई लोग हैं, जहाँ पर सनातन धर्म की जोत जगी हुई है, उनको यहाँ पर लाकर पूज्य सदानी दरबार तीर्थ के माध्यम से सारे हिंदुस्तान में जो अपने प्रमुख तीर्थ स्थान है, वहाँ उनको भ्रमण कराया जाता है। और साथ ही रायपुर में जो हमारे दरबार में ये मेला लगता है, इस अवसर पर देश विदेश से काफ़ी लोग यहाँ पर पहुँचते हैं और हज़ारों की संख्या में पहुँचकर यहाँ का सत्संग का लाभ उठाते हैं। और इस खास अवसर पर हरिद्वार से और अन्य क्षेत्रों से काफ़ी संत महात्मा, महामंडलेश्वर यहाँ उपस्थित होते हैं। यहाँ पे मुझे बहुत बढ़िया लगा, अच्छा लगा, बहुत अच्छी दरबार है। पहली बार आई हूँ मैं, पहली बार आई हूँ, बहुत अच्छा लगा। वहाँ सेवादारी भी बहुत अच्छी सेवा करते हैं। हाँ, भाभी से मिलकर भी बहुत अच्छा लगा, पहली बार मिली हूँ भाभी से भी। ए दरबार म 3 दिन के मेला लगे हे, जिहां भक्त मन अपन श्रद्धा ले भरपूर आनंद लेवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। शारीरिक शिक्षा शिक्षक संघ ह आज अपन मांग ल लेके बाइक रैली निकालिस। व्यायाम शिक्षक मन गतिरोध भत्ता के मांग ल लेके रायपुर म बाइक रैली निकालिन। शिक्षक मन के कहिना हे कि अइसन कतकोन जिला हे, जिहां भत्ता मिलथे, अउ अइसन भी जिला हे, जिहां भत्ता नइ मिले। शारीरिक व्यावहारिक शिक्षक संघ जो है, है ना भाई, ये पीटीआई जिसको कहते हैं, इनका एक बहुत पुराना मांग है गतिरोध भत्ता। ये सारे शिक्षकों को दिया जा रहा है, लेकिन अभी तक गतिरोध भत्ता सिर्फ हमारे शारीरिक शिक्षक संघ हैं, जो पीटीआई साथी हैं, उनको नहीं दिया जा रहा है। और किसी को दे रहे हैं जिला में, किसी को नहीं दे रहे हैं, एकरूपता नहीं है। इसके लिए किसी जिला में दिया जा रहा है, हमारे रायपुर जिला भी में कुछ साथियों को दिया जा रहा है, नहीं दिया जा रहा है। तो इस मुद्दा को लेकर के हम लोगों को अभी गतिरोध भत्ता को लेकर के हम लोग यहाँ से एक रैली निकाल रहे हैं, बाइक रैली, और बाइक रैली निकाल करके डायरेक्टर शिक्षा विभाग को संचालनालय में जा करके यहाँ पे मांग पत्र सौंपेंगे। और दूसरी बात, इसी प्रकार की वरिष्ठता सूची अभी जारी नहीं की गई है। पीटीआई साथी हैं हमारे, इन लोगों को इसी पद में भर्ती हो रहे हैं, इसी पद में रिटायर हो रहे हैं, उनको भी क्रमोन्नति का लाभ मिलना चाहिए। शासन के सेवा काल में चार पदोन्नति का लाभ दिया जा रहा है, लेकिन पीटीआई साथियों को इसका लाभ नहीं दिया जा रहा है, न ही वरिष्ठता सूची तैयार की जा रही है। तो इसका हम लोग कड़ा विरोध कर रहे हैं। अगर हम लोगों को चार पदोन्नत वेतनमान नहीं दिया जाएगा, गतिरोध भत्ता में हम लोगों को समानता नहीं दी जाएगी, तो इसके लिए हम लोगों को आंदोलन करना पड़ेगा। तो हम लोग आंदोलन भी करेंगे। हमारा छत्तीसगढ़ प्रदेश तृतीय शासकीय कर्मचारी संघ इनके साथ में है। मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ को इसलिए अलग किया गया था कि छत्तीसगढ़ की जो प्रतिभाएं हैं वो आगे बढ़ें। इसी उद्देश्य से सब जगह तो काम हो रहा है, पर दुखद स्थिति यह है कि खेल के क्षेत्र में हमारे जो द्रोणाचार्य हैं, बीपीएड किए हैं, एमपीएड किए हैं, इनको ले दे के तो आप मुश्किल से स्कूल में आप शारीरिक शिक्षक के रूप में आपने अपॉइंटमेंट किया। एक शिक्षक बीटीआई करता है, बीएड करता है, उसकी योग्यता खत्म हो जाती है, जबकि मेरा जो शारीरिक शिक्षक है वो बीएड करता है, एमपीएड करता है, तब उसको नौकरी मिलती है। आज हम लोग गतिरोध भत्ता, जो कि बहुत लंबे समय से चल रहा है, किसी जिला में व्यायाम शिक्षकों को शिक्षकों की भांति गतिरोध भत्ता 600 रुपये दिया जा रहा है और किसी जिला में बिल्कुल भी नहीं दिया जा रहा है और किसी जिला में जिनको दिए थे उनकी वसूली किया जा रहा है। इनका हम विरोध करते हैं। पूरे प्रदेश में व्यायाम शिक्षकों के लिए एकरूपता होनी चाहिए, वेतन विसंगति नहीं होना चाहिए। इस संबंध में हमने जिला शिक्षा अधिकारी, जेडी कार्यालय को ज्ञापन दे चुके हैं और आज हम संचालनालय में जा रहे हैं इनका ज्ञापन देने के लिए। सरकार के आगू ए बात ला घलोक किहिन कि हमन ला अपन छोटे-छोटे अधिकार बर आंदोलन करना पड़त हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर नगर निगम महापौर एजाज ढेबर अउ सभापति प्रमोद दुबे ह जनसमस्या निवारण शिविर के निरीक्षण करिन अउ आम जनता के समस्या के तत्काल निदान करे बर निर्देश दीन। राजधानी रायपुर म जनसमस्या निवारण शिविर के आयोजन नगर निगम महापौर एजाज ढेबर, सभापति प्रमोद दुबे डहार ले करे गे रिहिस, जेमा वो जम्मो आम लोगन मन के समस्या के निवारण करे जाही। रायपुर नगर निगम की योजना और हमारे राज्य सरकार की योजनाओं को अंतिम आदमी तक पहुंचाना और मूलभूत सुविधा से अगर कोई वंचित रह गया है तो उसके तक अपनी सुविधाओं को पहुंचाना, क्योंकि नगर निगम एक सर्विस प्रोवाइडर है। आपको यदि पानी की समस्या है या यदि आपके वार्ड में कोई जल की समस्या है, यदि आपके वार्ड में कोई सड़क नाली की समस्या है, उसके लिए रायपुर नगर निगम शुरू से तत्पर है और कहीं कुछ काम हमसे छूट जाता है, उस ध्येय से अंतिम आदमी तक अपनी सेवाओं को पहुंचाने का एक मार्ग है, जिसमें विभिन्न प्रकार के लोग यहाँ पहुँचते हैं, अपनी बातों को रखते हैं। और ये 2 दिन में शानदार शिविर, मतलब रायपुर नगर निगम आम आदमी के लिए कितना सरल है, इस शिविर के माध्यम से लोगों को पता चलता है। मैं ये नहीं बोलता कि भारत देश डिजिटल की ओर नहीं बढ़ रहा है, तो इसका ये मतलब नहीं है कि आप उसके पूर्वानुमान जो भी कार्य होते हैं, तो उसको मैन वर्किंग तो मैन वर्किंग होगी ना, उसको आप छोड़ नहीं सकते। और इसके बिना रायपुर नगर निगम काम करना भी असंभव है, इसीलिए इस प्रकार का शिविर का आयोजन किया जाता है। ए जनसमस्या निवारण के उद्देश्य हे आम लोगन मन ला ओखर मूलभूत सुविधा पहुंचाना। जे काम नगर निगम ले छूट जाथे, जइसन नाली के साफ सफाई, पानी, बिजली, राशन कार्ड, पेंशन योजना, अइसन सबो परेशानी के निवारण इहां करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश कांग्रेस कमेटी डहार ले आज रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र म हाथ से हाथ जोड़ो यात्रा निकाले गिस। राजधानी रायपुर म कांग्रेस के कार्यकर्ता मन हाथ से हाथ जोड़ो यात्रा निकालिन। ए यात्रा रायपुर ले दक्षिण विधानसभा क्षेत्र तक निकाले गिस। भारत जोड़ो यात्रा का जिस तरह से पूरे देश में समर्थन मिला और भारत जोड़ो यात्रा के माध्यम से जो संदेश देश भर में गया है, उसी संदेश को हाथ से हाथ जोड़ो यात्रा के माध्यम से हम प्रदेश में ले जा रहे हैं। रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र में इस यात्रा के माध्यम से प्रदेश में कांग्रेस की सरकार के द्वारा किए गए काम को संगठन के साथ हम लोग जन जन तक पहुंचाएंगे और क्षेत्र में सामाजिक वातावरण बिगाड़ने के जो प्रयास हो रहे हैं, उन प्रयासों को रोकने के लिए जन जन के बीच ये संदेश लेकर के हाथ से हाथ जोड़ो यात्रा निकली है। जिस प्रकार से कन्याकुमारी से लेकर कश्मीर तक राहुल जी ने एक यात्रा की थी, भारत जोड़ो यात्रा, उसे जनता का, देश का भरपूर प्यार मिला। उसी तरह से केंद्र, हमारी अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के नेतृत्व में हम सभी ने हाथ से हाथ जोड़ो यात्रा का आयोजन किया है। रायपुर दक्षिण में आज हमने किया है और पूरे दक्षिण में यात्रा चलेगी। राहुल जी के, खड़गे जी के, मोहन मरकाम जी के संदेश को और कांग्रेस पार्टी की विचारधारा को हम घर घर पहुंचाने का प्रयास करेंगे। ए यात्रा जयस्तंभ चौक ले मारवी रोड, सदर बाजार, आजाद चौक, गांधी जी के प्रतिमा के समक्ष म समाप्त होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. त ए रिहिस प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक बर ये उतलंघा ला देव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के The morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।